Hi, so good morning, नमस्कार, जोहार। और एखन एखन बिहान कर 8 बजे वाला है और सब मन लाइक है पूरा आंबा खाए के लिए। ये दे ये मन के कार्ड बना पो कौन कौन बेसा है सके का बना था कि एक ही आए तो कई जगह ढाबा उतरा को कितना है कौन में हली के धांस का बा क्या और नहीं ही आए कार्ड के मारा आप हिने हो हले पानी कोने चाहिए पानी होने चाहिए। ओह बनाओ बनाओ। सो हाय, तो आज है के संडे, मतलब कि इतवार। तो आज एक ठो शादी घर कर ऑर्डर आए तो मैं जामो शादी घर कर बनाए के लिए। और देखिए इस संडे में बहुत ही कुछ स्पेशल होए वाला है कि होई, तो आज जरूर मन के बताऊँ या दिखाऊँ संडे में का का स्पेशल होई। और बस रू मन के बताए देख चाहो ना कि बस। और रही गया 1 2 3 दिन करवा दे मोर बर्थडे पहुँच, जन्मदिन पहुँच। तो मोर जन्मदिन है के 25 तारीख, तो सोचो तो का स्पेशल करमू और कुछ खास देखे बड़ी। तो चलो आज बहुत ही काम है, संडे काम है कि दो ठो शादी है, तो दो ठो शादी घर में बनाई जाए पड़ी। तो ज़्यादा वीडियो के लंबा नहीं करेला और वीडियो के हेजक से स्टार्ट करीला। हाय सो हेलो, तो एखन मैं यार हूँ टांगरपाली जौन की शादी घर है आई और मोर जो कलर ही नखे और मैं जा रहा हूँ कल कलर आने के लिए, लेकिन सब दुकान बंद है। तो मोर एक ठो संग दस्ती जौन की हमार हेलो पॉली भाई है, तो उकर जो ये भी बहुत ही अच्छा पेंटिंग करेला शादी काम और एखन भी शादी काम ही जात है। तो ऊपर जो एक्स्ट्रा कलर रहे एखन मैं कलर लेके के लिए आया हूँ और मोर भी शादी काम है। और कैसे ना सब ठीक है ठाक, बहुत अच्छा। और काम धाम कैसे चले बताओ? काम धाम चलाते कंटिन्यू है, शादी सीजन है तो एखन तो शादी में बहुत काम करत रहबे। हाँ काम चलाते हैं कंटिन्यू है काम कंटिन्यू है, बस खाली देखबे थोड़े भीड़ भाड़ से बच के रहबे और ठीक है। तो ये मन भी बहुत ही अच्छा काम करे ना शादी वाला काम, और बहुत अच्छा लगल मिलजुल के मिशन। तो आज काम है शादी काम और ये भी काम कर रहा था, मोर भी शादी काम है। तो चलो वीडियो के डीजे के साथ, ओरे भाई पूरा डीजे उजे लेके जाना इमन। सो चलो तो वीडियो के कंटिन्यू कर और ब्लॉग वीडियो में रोना मन के देखा आज भी मोर शादी काम है। तो कलर वल तो मिल गया, तो चलो एक बार आगे देख ले का होई ब्लॉग में। सो हाय, तो एखन मोके बिहाने कर नाश्ता में मिल है अम्बा और एगो भट्टा बिलाती आलू का सब्जी। तो मैं एखन खाई खुआ के सीधा जमो इस काम करे, एक ठो शादी घर में पेंटिंग काम आहे। तो सबसे पहले मैं खाना उना खाए के सीधा एक बार शादी घर बनाए के लिए। हाय हेलो, सो मैं एखन पहुँचो शादी घर में और एगो है के खरवा टोली और एखन एखन पहुँच और मोर ड्राइंग कंप्लीट हो जाए, बस खाली घर में कलर देखा है और बड़े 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 डीजे भी लगा है इन्हें। और इसका है क्या माड़वा की ओहो, तो आज हिने से बारात जाबे और ड्राइंग कंप्लीट हो जाए हियाँ। तो मोके हियाँ बनाए का है ई वाला में फिर हिने। तो देखी ला कितना देरी लागत है और ज़्यादा भाषण उसन नहीं मारन, थोड़े बनाए में ध्यान देना। सो हाय हेलो, तो एखन दिन कर 12 बजे वाला है और 12 बज चुके और एखन मोर काम कंप्लीट हुई है। एखन एखन तो और यहाँ से बारात भी निकल चुकी है। तो ये रहा, तो बैक कैमरा करके रोरे मन के दिखाने एक बेर अच्छा से चारों तरफ बन चुकी है। और साथ में नानी मन है, नानी मन से कुछ बात करीला नहीं। हेलो हाय जुहार हाय कर दे। हाँ तुम भी दे दिशा this नहीं। हाँ जुहार जुहार। और कैसन तबे बेसे बेस बेसे बेस जा रे मोरा थोड़ा जरे धई रे। ओहो हाड़ी मंजुन पियाता है कहत रहो हाड़ी हो ओके ओ ये दे अरा हां हाड़ी पियाता है कहत रहो हो तो रा हाड़ी बना थे हाड़ी बना थे हाड़ी हाड़ी बना थे रानी ना थे। ओ नहीं मजाक करत रहो, मैं नहीं पियो ना, मजाक करत रहो। बाबू देखाई दे जा देखाई खात माने एखन घा के देखमु कइके मैं देखबे। ओ दे ये साला हेलो। हाँ जोहार जोहार। ये जोहार जोहार बुद्धू ही क्यों बुद्धू है किस। और सब बेस बेस तो हाँ वो तो दीदी हिया बैठल। अच्छा अच्छा ओए नानी कही चाहे दीदी कही नानी कहमो रैसान के दीदी हरी के। सो मजा अलग यहाँ के खरवाटोली में। और शादी उदी कर जोन पेंटिंग उंटिंग रहे सब खत्म हो चुकी है। तो उरे मन के बस एक बार बैक कैमरा करके दिखाई then. और उरे मन के भी आइस कर जोन की होई हो तो आइस कर जन मोर शादी वाला काम रहे रोरे मन देखू। और कैसन लागल जरूर कमेंट करके बताब। और हमारे चैनल में भी नया नया चैनल के सब्सक्राइब कर दो, काहे कि इसमें धाकड़ वाला वीडियो सादरी में लेके आउन रोर मन लागिन। तो चलो रोरे मन के एक बार बैक कैमरा करके मोर काम के दिखाना।